अग्निज्ञाः मनवः सूर्यचक्षसो विप्रेणो देवा अवसागमन्यहम्मा भद्रं कर्णेभिः शृणुयात् देवा भद्रं वशीमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गै तुष्टुवधुं सत्तनो विवसेमहि देवहितं यदायः ततमन्न सकलो अन्त्यदेवा यत्रा नक्षकरा जरसं धनो नामा पुत्रार्थो यत्र पितर भवन्देवानो पुजः ह्रीलिखितात् सुवन्द्योः अदितिर्जो रदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः अदिति पञ्चकरा अदितिर्जयसम्माः ॐ सूर्यमङ्गलाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाद्रिवर्भक्तिकं कौतले करे गङ्गलम् सर्वांगे अर्घ्यं सलिलं कंठे शमुक्तावरी गोपस्त्री परमेष्ठितो विजयते गोपाल जोड़ा